नदिया किनारे पापा के कर बाजन बाजेला के करायावे बरियात के करायावे बरियात। नदिया किनारे बेटी तोहर बाजन बाजेला तोहर आवे बरियात तोहर आवे बरियात। सोने के पिजड़ा बनैया कौन पापा पिजड़ा में रखी संभाल। सोने के पिजड़ा बनैया कौन चाचा पिजड़ा में रखी संभाल। कौन गाँव के हितवा बाबा बड़ा धान लूटना मांगेला 9 लाख दहेज